तो नमस्ते प्रणाम स्वागत पर हुआ सबके राइटर केपी राज के चैनल पर। और सब बताइए आप सब कैसन बानी। उम्मीद करते रहुआ सब भी बढ़िया होखब अच्छा होखब। तो रहुआ सबन खातिर लेके आ गए बनी बिल्कुल नया कंपोजिशन भोजपुरी ऑर्केस्ट्रा संग। बिल्कुल रोमांटिक संग बा, बिल्कुल खतरनाक, बिल्कुल ब्लास्ट 100% हिट होखे वाला मैटर बा भैया। अगर वो एक बढ़िया म्यूजिक बनवा के बढ़िया से दिल से गायकी करतनी तो 100% बा के गाना ई मार्केट में तहलका मचाई। ऐसे पहले रुआ समझ से कहल चाहब कि अगर रुआ गायकी में इंटरेस्ट बा, गायकी रुआ के पसंद बा, गायकी में रुआ कदम रखले बानी आ गायकी कल चाहत नहीं रुआ के बढ़िया मैटर नहीं मिलत, बढ़िया गाना नहीं मिलत, बढ़िया तुकबंदी नहीं मिलत, बढ़िया रुआ के म्यूजिक नहीं मिल पाओ, बढ़िया से रुआ गायकी नहीं कर पाओ तो रुआ अगर हमारा चैनल पर आयल बन तो रुआ सबके निराश भइले के जरूरत नहीं है। काहे से कि रुआ सोन खातिर हम हर एक प्रकार के सॉन्ग लिखिले, हिंदी होके चाहे भोजपुरी होके, चाहे रुआ कोनो भी ट्रैक पर भोजपुरी गाना लिखवा सकिले। ऑर्केस्ट्रा सॉन्ग, लव सॉन्ग, बेवफाई सॉन्ग, पूर्वी, निर्गुण, भजन, लोकगीत, लयदारी, रंगदारी, जातिवाद सॉन्ग, चाहे रुआ भक्ति भजन, चाहे रुआ भोला भजन, चाहे रुआ साउंड स्पेशल, चाहे विवाह गीत, चाहे विदाई गीत, चाहे रुआ अपना मन पसंद के कोनो भी गाना लिखवा सकिले, वो बिल्कुल उचित चार्ज पर। तो ऐसे कहल चाहब कि रुआ अगर हमारा चैनल पर आ गए बने, चैनल पर पहला बार बानी, चैनल पर नया बानी तो चैनल के लाइक कर दी, सब्सक्राइब कर दी, बेल आइकन प्रेस कर दी ताकि कोनो वीडियो अपलोड करी तो सबसे पहले नोटिफिकेशन रुआ समन के मिले। अगर वह सबके वीडियो अच्छा लगा तो प्यारा सा कमेंट कर दी। चलिए देर ना करते आज के मीटर देखल जाए कैसे बा, काय कर लय बा, काय कर धुन बा, रुआ समन के हम गा के बताओ तनी। उम्मीद करती रुआ सबके बेहद पसंद आई। तो चलिए देखी गाना कैसे बा। एक औरत अपना पति के बड़ाई अपना सखी से कहती है, देखी कैसे कहती है। हरी लागल बा मुहे भातार के उहे, बेरी बेरी के समान हमर छुए। ए सखी सुना ना कि लागल बा मुहे भातार के उहे, बेरी बेरी के समान हमर छुए। जिभिया के पानी उझार देले बा, अरे रतिया के नथिया उतार देले बा, मारी के भातारे हमर फाड़ देले बा। कि रतिया के नथिया उतार देले बा, मारी के भातारे हमर फाड़ देले बा। तो चलिए रुआ सुन के एक बार और हम थोड़ा सुनाई तनी कि लागल बा मुहे भातार के उहे, बेरी बेरी के समान हमर छुए। जिभिया के पानी उझार देले बा, अरे रतिया के नथिया उतार देले बा, मारी के भातारे हमर फाड़ देले बा। रतिया के नथिया उतार देले बा, मारी के भातारे हमर फाड़ देले बा। तो उम्मीद करतनी मीटर रुआ सबके बेहद पसंद आइल होई। अगर ये गाना के रुआ फुल लिखवाल चाहतनी तो डिस्क्रिप्शन में हमार कॉन्टैक्ट नंबर बा, व्हाट्सअप नंबर बा, रुआ कॉल कर सकिले या व्हाट्सअप कर सकिले। रुआ के बिल्कुल उचित चार्ज पर फुल गाना मिल जाए। एक और बात रुआ सबसे कहल चाहब कि अगर हमारा गाँव में कोनो मिस्टेक होता तो भैया क्षमा चाहतनी। ऐसे कि हम गायक ना है, रुआ सब उनके खाली बता सकिले, समझा सकिले। तब मिलत है नेक्स्ट वीडियो में कुछ नया गाना, कुछ नया धुन, कुछ नया कंपोजिशन लेके। तब तक के लिए रुआ सब अनुमति चाहतनी। अगर रुआ कोनो भी तरह के म्यूजिक भी बनवाल चाहतनी तो बेहिचक कॉल या व्हाट्सअप कर सकतनी। हमारे व्हाट्सअप के नंबर बा 81 78 24 48 75। तो रुआ हमेशा व्हाट्सअप कर सकिले। रुआ के बढ़िया से बढ़िया मतलब से म्यूजिक मिल जाए रुआ सबके बिल्कुल उचित चार्ज पर। तो मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। तब तक ले रुआ सब अनुमति चाहतनी। नमस्कार, प्रणाम, जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज, हर हर महादेव, जय शिव शंभु, जय माता दी।